भरत प्रिय रामचंद्र की जय। गजाननं भूतगणादिसेवितं गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय, सियावर रामचंद्र की जय। सरस्वती मैया ये मोर मैया, सरस्वती मैया ये मोर मैया, ये मैया सरस्वती मैया ओ। आजा बे माता वीणा ला बजावत हो, वीणा बजावत हो, आजा बे ना। आजा बे माता वीणा ला बजावत हो, वीणा बजावत हो, आजा बे ना। वीणा पुस्तक धारिणी माता हंसा मा होके सवार हो, हंसा मा होके सवार दाई, हंसा मा होके सवार हो, हंसा मा होके सवार माता, हंसा मा होके सवार हो। ज्ञान बुद्धि के अंजोर करके मोर जिनगी ला संवारे हो, मोर जिनगी ला संवारे दाई, मोर जिनगी ला संवारे हो, मोर जिनगी ला संवारे माता, मोर जिनगी ला संवारे हो। सरस्वती मैया, ये मोर मैया, ये मैया सरस्वती मैया ओ। आजा बे माता वीणा ला बजावत हो, वीणा बजावत हो, आजा बे ना। आजा बे माता वीणा ला बजावत हो, वीणा बजावत हो, आजा बे ना। मैं अज्ञानी कुछु नहीं जानंव, पड़े हवंव तोर दुवारे ओ, पड़े हवंव तोर दुवारे दाई, पड़े हवंव तोर दुवारे ओ, पड़े हवंव तोर दुवारे दाई, पड़े हवंव तोर दुवारे ओ। भर सभा मा आके ओ देबे मोला पार वो, लगा देबे मोला पार दाई, लगा देबे मोला पार वो, लगा देबे मोला पार माता, लगा देबे मोला पार वो। सरस्वती मैया, ए मोर मैया, ए मैया सरस्वती मैया ओ, आजा बे माता वीणा ला बजावत ओ, वीणा बजावत आजा बे ना, ए वीणा बजावत आजा बे ना, आजा बे माता वीणा ला बजावत ओ, वीणा बजावत आजा बे ना। सरस्वती मैया, ए मोर मैया, ए मैया सरस्वती मैया ओ, आजा बे माता वीणा ला बजावत ओ, वीणा बजावत आजा बे ना। हाँ, आजा बे माता वीणा ला बजावत ओ, वीणा बजावत आजा बे ना। वीणा बजावत आजा बे ना, वीणा बजावत आजा बे ना, वीणा बजावत आजा बे ना। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। हे सतगुरु संतन रमन, श्वेत पुंज सुख धाम, सदग्रंथन आरंभ करो, करके तुम्हें प्रणाम। तेरा रूप है अनंतनाथ, कैसे तेरा ध्यान लगाऊं? मन वाणी से सदा परे तू, कैसे तेरा ज्ञान बताऊं? प्रणव हूँ पवन कुमार, खल बन पावक ज्ञान घन। जासु हृदय अगार, बसहि राम सर चाप धर। सायक एक नाभि सर सोसा, अपर लगे भुज सिर करी रोसा। लै सिर बाहु चले नाराचा, सिर भुज हींड रुंड मही नाचा। सिर भुज हींड रुंड मही नाचा। बोलिए भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। परमादरणीय परम पूजनीय माँ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे ग्राम मरौद। बहुत ही सुंदर आप मन के ग्राम हे दाई दीदी हो। यही गांव के जम्मो डीह डोंगर, माँ शीतला, माँ महामाया, ठाकुर देव बाबा अउ अतेक सुंदर मानस यज्ञ धर्म मंच ला सजइया समस्त आयोजक बंधु, संचालक महोदय भैया जी, निर्णायक भैया जी एवं बाहर से जतका भी मानस मंच मंडली आत हे, सब मन ला सुंदर भोजन करा करके संतुष्ट करत जम्मो भंडारी भैया मन ला और अपन माइक के माध्यम से ये हमर मुखारबिंद से जेन भगवान के कथा निकलत हे, आप सबके आगू म परोसत भाई माइक वाले, खर साथ में पिता तुल्य संत समाज, कौशल्या स्वरूपा श्रद्धामयी, भक्तिमयी, करुणामयी महतारी मन ला, सीता अनुसैया स्वरूपा बहिनी मन ला, राम के रूप मा, कृष्ण के रूप मा सकलाए नौजवान युवा संगवारी मन ला, खर साथ में हनुमान, नल, नील, अंगद के रूप मा खेलत कूदत नन्हे मुन्ने बाल गोपाल, आप सबके चरण कमल में जय गंगे मानस परिवार गौर झूमर की ओर से सादर दंडवत प्रणाम है। जय जय श्री सीताराम। बड़े ही सौभाग्य की बात है, जौन आप मन के पावन ग्राम मरौद में मानस गंगा जेन प्रवाहित होत हे, एमा सुंदर स्नान करे के अतेक शुभ अवसर प्राप्त होय हे। बड़े भाग्य मानुष तन पावा, असुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा। हमन अइसने बड़े भागी होएन, सबके सब बड़ भागी। मनुष्य तन जतका धरे हन आप हम सब, सबके सब भाग्यशाली हन। काबर? ये तन ला पाए के खातिर बर देवता धामी मन घलोक तरसत हे। अब बताओ, तुमन ये बताओ कि हमन ये तन ला मिले हे त हमला कौन से बड़े चीज मिल चुके हे? अपन जीवन में अनुभव करे हो? तुंहर ये तन ला धारण करे बर देवता धामी घलोक जोन हे तेन तरसथे दाई ददा हो। तो कोई ना कोई तो बात होही ना। देवता मन स्वर्ग में रहिथे, वहां सत्संग, भजन, कीर्तन अइसना नहीं होवय। हाँ, अउ आपके गांव में सुंदर घर में मानस गंगा प्रवाहित होत हे, यही तो सबसे बड़े भाग्य है। मानुष तन प्राप्त करके हम अपन आवागमन के चक्कर से छुटकारा पा सकथन। पुनरपि जननम पुनरपि मरणम अपुनरपि जननी जठरे शयनम। एखर से छुटकारा मिल सकथे, एखर कारण से हम आप सब भाग्यशाली हन। आओ, बहुत ही सुंदर आपके ग्राम में मानस यज्ञ और वो प्रसंग है। प्रसंग का है? रावण ला मारे बर, है ना, निर्णायक भैया जोन हे तेन प्रसंग दे हे, रावण ला मारना है करके। त रावण ला मारे बर सोचत हव, धुन नी सोचत हव दीदी हो, भैया गा? रावण ला मारना है ना? हाँ। हर साल मारथन, फेर वो जियत जाथे वो रावण हा। पता नहीं वो रावण कौन से रावण है, जेन हा जिंदा हो जाथे। कौन रावण है वो? हैं? मैं वह रावण हूँ यश जिसका, मैं वह रावण हूँ यश जिसका इस भूमंडल पर छाया है। सिर काट चढ़ाया शंकर में, कर से कैलाश उठाया है। आज्ञा पर मेरे पवन देव ठंडाता है, गरमाता है। श्री सूर्य देव आदेशों पर पूरब से पश्चिम जाता है। मैं वह रावण हूँ यश जिसका इस भूमंडल पर छाया है। कोन रावण हे वो? जेकर पूरा यश जोन छाय हे। मैं रूपी रावण जोन हे तेना, ओखर यश जेन हे तेन छाय हे। मैं कखरो मेर जाथस त का कहिथे? सबसे पहिली मैं त आंव गा कहिथे बलाबे त। त त तैं कोन मैं, जइसे कही ना, तब संसारिक नाम ल बताबे, मैं चैतू हूँ गा, मैं बैसाखू हूँ गा। लेकिन सबसे पहिली का कहिबे? मैं। मैं माने होथे अहंकार। आग से लिपटूंगा, खेलूंगा घनघोर से, चढ़ जाऊंगा विश्व के मस्तक पर अपने ही जोर से। मेरे भय से है कांपता धरती स्वर्ग मौन है, मैं हूँ नारायण जगत का, मुझसे बढ़कर कौन है? मैं सब कुछ हूँ, अउ मोर से बढ़ के अउ कोई नइ हे। यही जेन भाव हे दाई ददा हो, उही रावण हे। मोर सिवा अउ संसार में कोनो बड़े नइ हे, जेन हो तेन मही हूँ। वो रावण ला सुंदर भगवान जोन हे तेन ह मारथे। तो कोन ढंग से मारथे ओला, एक भजन के बाद आप सबके बीच में चर्चा करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। बिनती करथंव, बिनती करथंव, बिनती करथंव, बिनती करथंव। बिनती करथंव मैं हा बार बार राम जी, बार बार राम जी। आज सुन लेना हमरो गोहार राम जी, आज सुन लेना हमरो पुकार राम जी, आज सुन लेना हमरो गोहार राम जी, आज सुन लेना हमरो पुकार राम जी। बीच मझधारे महा परे मोर नैया, मोर नैया के प्रभु तैं खेवैया, मोर नैया के प्रभु तैं खेवैया। बीच मझधारे मा हो, बीच मझधारे मा परे मोर नैया, मोर नैया के प्रभु तैं खेवैया, मोर नैया के प्रभु तैं खेवैया। आज कर देना, आज कर देना, आज कर देना मोला तैं पार राम जी, मोला पार राम जी। आज सुन लेना हमरो गोहार राम जी, आज सुन लेना हमरो पुकार राम जी, आज सुन लेना हमरो गोहार राम जी, आज सुन लेना हमरो पुकार राम जी। अब तो पड़े हंव मैं तोर शरण मा, मोला सुख शांति मिले तोर चरण मा, मोला सुख शांति मिले तोर चरण मा। अब तो पड़े हंव मैं हो, अब तो पड़े हंव मैं तोर शरण मा, मोला सुख शांति मिले तोर चरण मा, मोला सुख शांति मिले तोर चरण मा। मोर जिनगी के, मोर जिनगी के, मोर जिनगी के तहीं पतवारी राम जी, पतवारी राम जी। आज सुन लेना हमरो गोहार राम जी, आज सुन हमरो पुकार राम जी, आज सुन ले ना हमरो गोहार राम जी, आज सुन ले ना हमरो पुकार राम जी। बिनती करत हँव, बिनती करत हँव, बिनती करत हँव मैं हा बार बार राम जी, बार बार राम जी। आज सुन ले ना हमरो गोहार राम जी, आज सुन ले ना हमरो पुकार राम जी, आज सुन ले ना हमरो गोहार राम जी, आज सुन ले ना हमरो पुकार राम जी, आज सुन ले ना हमरो गोहार राम जी। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस के प्रेमी श्रोता वृंद, भगवान शंकर जो माता पार्वती ल बताथे कि देखा पार्वती, आज भगवान राम अउ रावण के युद्ध होत हे। राम कोन हे? राम सत्य के प्रतीक हे अउ रावण असत्य के प्रतीक हे। सत्य अउ असत्य के लड़ाई चलत हे अउ आज भी सत्य अउ असत्य के ही लड़ाई चलत हे। वो दिन अउ आज में कोई अंतर नहीं दाई ददा हो, है ना? अच्छा, रावण कोन? रावण के के ठन मुड़ी रहिसे दाई दीदी? के ठन मुड़ रहिसे? 10 ठन रहिसे ना? त 10 ठन मुड़ के अर्थ का हे? 10 ठन मुड़ के अर्थ का हे? 10 ठन मुड़ के अर्थ हे, एक ही समय में 10 प्रकार के सोच लगाने वाला, एक ही समय में 10 प्रकार के बात करने वाला ही 10 ठन मुड़ हे। 10 विचार, थोकन में ऐसे कर लेतेन, थोकन में वैसे कर लेतेन, थोकन में वैसे कर लेतेन, है ना? इही 10 ठन मुड़ हे। अभी के मुड़ हर रहिसे नवधाम चल देते, थोकन मुड़ आही ताहले नाचा देखे ल चल देते, नहीं, थोकन अउ मुड़ आगे त चल न बर्फी खाय ल जाबो। त ये 10 ठन मुड़, मुड़ ह जन बन गे, उही 10 ठन मुड़ ह रावण के, है ना? अउ ये 10 ठन मुड़ जोन हे, एला कोन दे रहिसे भाई? ये 10 मुड़ ला रावण के एक बहनोई रहिसे विद्युत जिभा नाम, ओखर मुड़ रहय आठ ठन। अउ राग द्वेष म अपन बहनोई ल मार डरिस अउ आठों ठन मुड़ ल काट के शंकर भगवान मेर पहुंच गे रावण। अउ आठ ठन मुड़ ल तोला दान करे बर आय हंव किहिस। शंकर कहिथे, "ये ल मैं का करहूं, ले न तोरे मेर खाप देथंव, नौ ठन मुड़ हो जाही," कहिके। आठ ठन मुड़ ल खापत रहय, ओतके बेर माता पार्वती पहुंच गे। अब पार्वती कहिथे, "बड़ा विचित्र, आज एक ठन मुड़ हे, ततका एक अत्याचार करत हे, अउ एला आठ ठन अउ मुड़ दे देबे त का हो जाही? ये पूरा पूरा गदहा काम करत हस भोलेनाथ," कहिथे। रावण बात ल पकड़ लिस माता पार्वती के। अब बात ल पकड़ के कहिथे, "एक ठन अउ गदहा के मुड़ी लगा देते महाराज," कहिस। तेन दिन ले दाई ददा हो, वो रावण के के ठन मुड़ होइस? 10 ठन। अउ वो 10 ठन में नौ ठन मुड़ ह त रहिथे इसने, लेकिन एक ठन मुड़ ऊपर डहर रहिथे, गदहा के मुड़ी ह। रहिथे धुन नहीं रहिथे? त अर्थात कहे के अर्थ हे, जेन ह 10 प्रकार के बात करही, तेन गदहा हरय। सीधा बात, ऊपर में लगे मतलब। आज ओ रावण ला भगवान जोन हे तेन ह 31 ठन बान मारिस कहिस। खैंची सराव सन श्रवण लगे, चाड़े सर 31। भगवान राम जोन हे तेन ह धनुष में बान चढ़ाए हे। अउ के ठन बान चढ़ाए हे? 31। त 31 ठन काबर चढ़ाए बेटा? ओखर तो मुड़ 10 ठन हे ना, त 10 ठन मुड़ तो हे, लेकिन ओखर 20 ठन हाथ घलोक हे। त 20 ठन हाथ अउ 10 ठन मुड़, त के ठन होइस? 30 ठन। त तीसों ठन बान ला मार मार के परेशान हो चुके रहिस भगवान ह। हाँ, कई बेर ले मुड़ ला काटे के प्रयास करे हे, कई बेर ले। फेर ओखर मुड़ जोन हे तेन कटावय, ताल फेर बुंग बुंग ले लीलम देखेव नहीं, अउ जाम जाय मुड़ हा। अउ जाम जाय भाई, बड़ा विचित्र हे। अउ वइसे जामय हाईब्रिड कस एकदम फट ले, बुंग ले निकलतिस मुड़ हे तेन काटते हो जाय। कइसे ढंग के उदाहरण दिस ओखर बारे म, जइसे ढंग के हमला लाभ होथे, कहीं चीज कमाथन न त लाभ होथे, लाभ नहीं होथे दाई दीदी हो, त लाभ होथे ताल फट ले लोभ ह बाढ़थे। अई, आज कमाए 1 घंटा उपराहा त 100 रुपया रोजे रिहिस तेन ह, 1 घंटा के उपराहा कतका होगे? 120 रुपया होगे। त एक काम करहूं त कोनो 2 घंटा कहूं कमाहूं त का होही? 140 रुपया हो जाही ना। अई, त चल या, ए दरी ना, 2 घंटा उपराहा कमाबो कही, कही धुन नहीं कही। बस जिमि प्रतिलाभ लोभ अधिकाई, बस जइसे ढंग से लाभ मिलथे त लोभ बाढ़थे, ओइसने ढंग के ए रावण के सिर अउ रावण के भुजा जोन हे तेन दाई ददा हो, जतके काटत जाय ततके बढ़त जाय, जामते जावय एकदम गा। अउ भगवान कहिथे, बड़ा विचित्र हे जी, का करे जाय। ओ मेरन एक झन सुजान समझदार रिहिस, तेन ह बात बतइस, सियान रिहिस। कोन सियान रिहिस जानथा? विभीषण। ए कोन ए? रावण के भाई ए। अउ रावण के भाई जोन हे तेन ह ओला बताथे, त ए सियान ए गा। अब मैं तो ए कहिथंव, नवयुवक ला कहूं, सही रास्ता म चलना हे त सियान के अनुसरण करना पड़ही। अउ जब तक के सियान के बात ला नवयुवक आदमी नहीं मानही, तब तक के ओखर वो जेन लक्ष्य प्राप्त करना चाहत, तेल पा नहीं सके। एक ठन बात बता देथंव, काबर हमर उद्देश्य म ही उही बात हा। एक झन डोकरा हा ट्रेन म सफर करत रहय, अउ तीन झन शरारती लड़का रहय, तेन ट्रेन म चढ़ गे, अउ ट्रेन म चढ़ के ठिठोली करत हे, "ए जी, चलव नी, ट्रेन के चेन ल खींच देथन।" एक झन कहिथे, "अरे, ट्रेन के चेन ल खींचबे ना, त वो 1500 रुपया दंड परही। चेन खींचव नी।" त 500 मोर मेर हे, तोर मेर हे नी? हाँ, 500 मोरो मेर हे। तीसरा नंबर ल कहिथे, उहू कहिथे, मोरो मेर 500, 500-500, 1500 हे। एक झन लइका तीनों झन के पइसा ले एक जगह धर लिस। अउ चलो खींच देथन। एक झन हे तेनो मग दिमाग लगाथे, कहिथे, का? अरे, ये चेन ला खींचबो ना, त हमला ना पइसा घलोक दे नी लगय। त ये डोकरा हे, तेखर नाव ले देबो, तहन ना चेन खींचे, तेखर पइसा नी लगय, डोकरा मेर उमचाली वो टीटी आही तेन। बस गा ट्रेन के चेन ला खींच दिस, अउ ट्रेन के चेन ला जइसे खींचिस, ट्रेन ह रुक गे, टीटी आगे, कइसे, क्यों खींचा जी चेन? कहिथे, वाह, हमन नहीं खींचेन साहब, ये डोकरा बइठे तेने खींचे हे, कहिथे। अरे, अइसे? क्यों जी? काबर खींचस ते ट्रेन के चेन ल, बता त पहिली। वो डोकरा रहय तेन समझदार रहय दाई ददा हो। वो कहिथे, मैं कइसे नहीं खींचते महाराज? ये मन तीनों जोन हे तेन हा मोर 1500 पइसा ल चोरा के धर लिस। पइसा ल चोरा के धर ले हे अउ मोला मारत पीटत हे, तेखर सेती मैं हा खींचे हंव ददा, अइसे कहिथे। टीटी आई कहिथे, सिरतोन कहिथे, नहीं धरेन भई, त चेक कर ले महाराज, ये टूरा मेर हवय कहिथे। अइसे, अउ सही म खोजिस गा, खोजिस त 1500 रुपया लो रखे रहे पूरा। अउ त का करिस, पइसा ल डोकरा ल दे दिस। देख, ये अक्कल के बात हे। त अक्कल सियान मेर हे, काबर हे? ओखर मेर अनुभव हे। अउ जब अनुभव हे ना, तो अनुभववान व्यक्ति के कहूँ संगत करबे, तब तोर जीवन जोन हे तेन सफल होही दाई ददा हो, भाई हो। एकरे सेती सियान के बात ला मानना चाहिए, अइसे कहिथे। वो सियान जोन हे तेन का करिस? दिमाग लगाइस। तो सियान के पास अनुभव होथे। वइसने एक सियान रिहिस, सुजान रिहिस हे, पूरा रामादल में एक विभीषण रिहिस हे। अउ विभीषण कहिथे, महाराज, एखर बोड़री म अमृत हवय, कहिथे। हाँ, एखर बोड़री में अमृत हे, अउ ये अमृत ला जब तक के नहीं सोखबे, तब तक के बइरी ह मरे नहीं। त ये अमृत ला कोन डाले हे एखर नाभि म? अच्छा, सब झन के नाभि म अमृत हवय, त उंकरो मन के नाभि म अमृत हे। अउ है नी? तभे तो जब बच्चा जब होथे ना, तो नाल ला काटथे, धुन नी काटे, अउ सेंकथे पूरा, ओकर नेरवा के झरत ले। उही मेर हवय अमृत हम सबके भी, वो जीवन हे। तो कहिस कि सायक एक नाभि सरसों सा, भगवान जोन हे तेन हा एक बाण नाभि के लिए, 20 बाण भुजा के लिए और 10 बाण सिर के लिए। नाभि, भुजा और सिर तीनों के ऊपर एक साथ प्रहार करे भगवान। और जब एक साथ प्रहार करे ना, तो सब्बो बाण जोन हे तेन हा अपन अपन काम करे हे। एक बाण नाभि में गे तेन अमृत ल सोख लिस, दूसरा बाण रहय तेन ह सिर ल काट दिस, और जेन अउ 20 ठन बाण रहय तेन भुजा ल काट दिस। तब बिगर मुड़ के, बिगर भुजा के ना, अउ ए बोड़ी में ले घलो कटा गे। बस ए अतके बस हवय, कनिहा बस दाई ददा हो। अब कनिहा बस जोन हे तेन हा नाचत हे कि लिखाय हे भाई, सिर भुजहीन रुंड मही नाचा। बिना मुड़ के अउ बिना भुजा के रावण के धड़ जोन हे तेन हा धरती में नाचे लगे, अउ धरती जोन हे तेन हा डगमग डगमग डोलत हे। आवा कैसे ढंग से रावण के मरना होत, एक भजन के बाद आप। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। वा रे मन मोहना, तैं रिझाई डारे रे, वा रे दिल जोगना, तरसाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे, बंसी के धुन मा राधा ला नचाई डारे रे। राधा हे दीवानी तोरे, मीरा हे दीवानी तोरे, महूँ ला दीवानी बनाए। मुरली बजा के कान्हा, बंसुरी बजा के कान्हा, गोपी संग रास रचाए। राधा हे दीवानी तोरे, मीरा हे दीवानी तोरे, महूँ ला दीवानी बनाए। मुरली बजा के कान्हा, बंसुरी बजा के कान्हा, गोपी संग रास रचाए। अरे बिल बिलहा इतराई डारे रे, वा रे दिल जोगना तरसाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे, बंसी के धुन मा राधा ला नचाई डारे रे। कान्हा हे सीताराम, कान्हा हे राधेश्याम, मीरा के गिरधर गोपाला। पार लगा दे, बिगड़ी बना दे, नटखट यशोदा के लाला। कान्हा हे सीताराम, कान्हा हे राधेश्याम, मीरा के गिरधर गोपाला। पार लगा दे, बिगड़ी बना दे, नटखट यशोदा के लाला। अपन भजन मा मोला रमाई डारे रे, अपन भजन मा मोला रमाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे, के धुन मा राधा ला नचाई डारे। वा रे मन मोहना तरसाई डारे रे, वा रे दिल जुगना तैं रिझाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे, बंसी के धुन मा राधा ला नचाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे, बंसी के धुन मा राधा ला नचाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे, बंसी के धुन मा राधा ला नचाई डारे रे, मुरली के धुन मा राधा ला नचाई डारे रे। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। आदरणीय महानुभाव प्रेमी सज्जन वृंद, भगवान शंकर जोन हे तेन हा राम अउ रावण के युद्ध ल देखत हे। भगवान के जब बाण चले हे, रावण के सिर, रावण के भुजा जोन हे तेन कट के गिर गे। भुजा जोन हे तेन मंदोदरी के पास चल गे। मंदोदरी कोन हे? रावण के पत्नी, है ना, मंदोदरी, है ना। और ओकर मात्र पैर बस अतका ह जोन हे तेन नाभि तक के कटे हुए हे। अब अइसने, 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 है ना, नाचत रहा। भगवान फिर बाण चढ़ाए हे, अब बाण चढ़ा के जइसे मारे ना, ओहू जोन हे तेन हा नष्ट हो गे। और मरते खाट किहिस का, कहाँ राम रन हतौं पचारी। मरते साठ रावण किथे, रावण आज तक के भगवान के नाम ल नइ ले रिहिस। जब कहीं होवय न त वो तपस्वी, ओ दाई ददा जेन ला निकाल दे तेन, अइसनेच कहय दाई ददा हो। हैं? ओ तपस्वी के बड़ाई करथच मोर सामने में, जेकर घर के आदमी ओखर नहीं होय त फेर ओखर का तैं बात करथच। अउ अस्तिकन म देखा, राम ल कहय, लेकिन रावण के घर के आदमी ओखर रावण के नहीं होय, कहाँ होय? वो विभीषणे ह त बतइया ए, एखर बोड़री म अमृत हे कहिके, तभे तो मरिस ना। त घर के भेदी लंका ढाय, इही ताय दाई ददा हो। तो भगवान राम रावण के संहार कर देइस। अउ रावण जब मर गे अउ मरते समय किथे कि मैं जोन हंव राम के नाम ल लीस, अंतिम क्षण में राम के नाम लीस। अउ अंतिम क्षण में राम नाम ले से का होथे? एक झन आदमी रहय, बड़ा नास्तिक, भगवान के नाम नइ ले करय। उहां घर भर के सब्बो झन जोन हे तेन पकड़ के लगिस बांध छोर के महात्मा मेरा, "ए महाराज, एला समझा देते," अइसे कहिथे। बड़ा विचित्र हे जी, मैं खुद नइ समझेंव, एला समझावंव, कइसे समझाऊं मैं? चल ठीक हे, छोड़ दे कहिस। अब ओला संग में रख लिस आदमी ला। एक दिन गिस घूमे ल बगीचा म, अब बगीचा म घूम के कहिथे, "एक काम करो।" का? "मैं कहत हंव, मोर जगह तेकर से एक बेर ते भगवान के नाम ल ले लेते जी।" त लेहूं त काय मतलब के, का फायदा हे, ले बता, ले बता। आदमी ह गुटखा खाए बर खाथे धुन नइ खाए, त गुटखा खाए से का फायदा हे? लेवत बतावा, कोई फायदा हे गुटखा खाए से? हैं? बीड़ी पी से का फायदा हे? फेर बीड़ी पीथत धुन नइ पियत। तंबाकू खाए से का फायदा हे? कोई फायदा नहीं, लेकिन खाता तो नहीं खाए। बता भाई, अब भगवान के नाम ले म का फायदा हे क्या? हैं? त ओहू ल बिगर फायदा के ले लेन जी। ये नहीं कि फायदा नहीं हे भगवान के नाम ले से, बहुत बड़ फायदा हे। हाँ, बहुत फायदा हे। त कहिस, एक घांव मोर सेती ले लेते नाम ल कहिस गा। तो आदमी रहय तेन एकदम बिट्टा के कहिस, ठीक हे जी, एक घांव ले लेथंव, जय भगवान, राम राम, अइसे कहिस। अच्छा, बहुत बढ़िया करे। अब राम नाम ले लिस, अउ कहिस, सुन, कोनो दिन समय परही ना, तैं हा कोनो कही एक घांव तैं राम नाम ले हस, तेखर फल ला का मांगना चाहत हस, तेन मांग ले। त तैं हा मांगबे मत, त एखर जेन फल होही तेल तुमन दे दो जी, मैं मांगंव नहीं, अइसे कहिथे। अइसने कहिबे कहिस, मांगना मत कहीं फल। होगे गा वइसने। अब महात्मा कहिथे, ये सुधर गे हे, लेग जाव घर कहिस। कुछ दिन बाद वो आदमी खतम होगे। खतम होइस त यमराज मन रहय तेन ह लानिस अउ लाके कहिथे, यमदूत मन कहिथे, महाराज, ये अपन जीवन में हमेशा पाप ही कर्म ही करे हे, लेकिन कभी पुण्य कर्म नहीं करे, मात्र एके ठन करे, एक झन महात्मा के लेवाय म एक बेर राम नाम ले हे कहिस। अइसे? त एक बेर राम नाम ले से का फायदा हे? यमराज कहिथे, ओला त महूं नइ जानंव जी। हैं? त चल ब्रह्मा जी मेर जाबो कहिस। ओ आदमी ल धर के, ओकर जीव ल धर के गिस दाई ददा, हाड़ मांस के शरीर तो इहें परे, वो आत्मा बस ल धर के लेगे। हव। त ओ धर के ब्रह्मा जी मेर गिस, ब्रह्मा जी कहिथे, कइसे ब्रह्मा जी बता तो, एक बेर राम नाम ले से का फायदा हे तेला? वाह, ओला त महूं नइ जानंव जी, भले चार वेद ला जानथंव, लेकिन एक बेर राम नाम ले से का फायदा हे तेला नइ जानंव कहिस। शंकर जी मेर गिस, शंकर जी कहिथे, चल ना, जेखर नाम हे तेखरे मेर लेग जथन। भगवान मेर गिस। अब भगवान मेर कहिथे, ए भगवान, एक बेर राम नाम ले से का फायदा हे तेला त बता मोला। भगवान कहिथे, बड़ा विचित्र जी, भले वो मोर नाम हे भइया, फेर महूं नइ जानंव मोर नाम ले से का फायदा हे तेला। महूं नइ जानंव जी, काबर? कहाँ कहौं लगे नाम बड़ाई, राम न सकई नाम गुण गाई। भगवान कहाथे, भगवान भी अपन ओ राम नाम के महिमा ल नइ बता सके, आदरणीय महानुभाव प्रेमी सज्जन वृंद। एखर सेती कि सुमिरि पवन सुत पावन नामो, अपने बस करि राखै राम। ये पावन नाम हे, ओ पावन नाम ला अंतिम क्षण में आखिरकार रावण जोन हे तेन हा भले कोई भी भाव से लिस, काबर? भाव कुभाव अनख आलसहूँ, अउ नाम जपत मंगल दिसि दसहूँ। भले ते कइसनो भाव से ले ले, लेकिन भगवान के नाम ला त ले ले। आज बैर भाव से ही सही, लेकिन अंतिम क्षण में रावण जोन हे ते राम के नाम ले हे। कहाँ राम रण हतौं पचारी, कहाँ हे वो राम हा? आज ओला रण के मैदान में खेला खेला के न मारौं कहे। हाँ। आखिर राम नाम ले लिस नहीं। शंकर भगवान कहिथे, धन्यवाद हे बेटा, धन्यवाद हे रे, तैं मोर चेला रहेस। आज मोर चेला के कल्याण करना गुरु के धर्म होथे। अउ आज तैं अंतिम क्षण में भगवान के नाम ल ले देस, तोर कल्याण होगे बेटा, तोर कल्याण होगे रे। अइसे ढंग से भगवान शंकर जोन हे तेन कहाथे। आज रावण के भी भइया अंतिम क्षण में भगवान के नाम ल लिस तो कल्याण होगे। ए प्रकार से बताथे। आओ फिर भजन के बाद आगे चर्चा। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। मोरी राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। मोरी राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। मोरी राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सुना लागे राम बिना, सुना लागे राम बिना, सुना लागे ना अयोध्या, सुना लागे ना। मोरी राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। राम चले बनवास देख, माँ बाप के वचन निभाए बर, माँ बाप के वचन निभाए बर। सिया जानकी साथ चलत हे, पति संग जिनगी बिताए बर। सिया जानकी साथ चलत हे, पति संग जिनगी बिताए बर। राम चले बनवास देख, माँ बाप के वचन निभाए बर, माँ बाप के वचन निभाए बर। सिया जानकी साथ चलत हे, पति संग जिनगी बिताए बर। सिया जानकी साथ चलत हे, पति संग जिनगी बिताए बर। सुना लागे राम बिना, सुना लागे राम बिना, सुना लागे ना अयोध्या, सुना लागे ना। मोर राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। आगू आगू राम चलत हे, पाछू म लक्ष्मण भाई हो ना, पाछू म लक्ष्मण भाई हो ना। बीचों बीच ये चलन लागे, जग जननी सिया माई हो ना। बीचों बीच ये चलन लागे, जग जननी सिया माई हो ना। आगू आगू राम चलत हे, पाछू म लक्ष्मण भाई हो ना, पाछू म लक्ष्मण भाई हो ना। बीचों बीच ये चलन लागे, जग जननी सिया माई हो ना। बीचों बीच ये चलन लागे, जग जननी सिया माई हो ना। सुना लागे राम बिना, सुना लागे राम बिना, सुना लागे ना अयोध्या, सुना लागे ना। मोर राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। मोर राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। मोर राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। सिया राम चले बनवास अयोध्या, सुना लागे ना। बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। आदरणीय महानुभाव प्रेमी सज्जन वृंद, भगवान शंकर माता पार्वती ल बतात हे, कहत हे का? पार्वती कहिथे, भगवान, रावण जोन हे तेन मर गे अउ रावण तुंहर चेला रिहिस महाराज। हैं? त रावण के ओकर हाथ गोड़ काबर कटइस, अइसने सामान्य मौत काबर नइ मरिस कहिस? हैं? सामान्य मौत तो घलोक मरथे। फेर रावण के हाथ गोड़ जोन हे तेन छल्ली छल्ली काबर होइस, काबर कटइस कहिस? शंकर कहिथे, पार्वती, ते सिर कटी, ते सिर कटु तुम्बरी सम मूला, जेन नमई हरि गुरु पद मूला। पार्वती, वो मूड़ हा कड़वा तुमा के समान हे। कड़वा तुमा समझथव ना दाई दीदी? तुमा नइ जानत हव? तुमा नइ जानव? सब जानत हव तुमा, लौकी हो, है ना? वो कटवा तुमा होथे। कड़वा तुमा ला ना दाई दीदी मन सब तुमा लगाथव ना, तेन कड़वा तुमा रहिथे, तेन ला टोर के फेंक देथे। काबर? वो कड़वा तुमा जोन हे तेन अउ बाकी फर ला करू मत करय कहिके तोड़ के फेंकथव नहीं। त बस वइसने ढंग से जेन भगवान के चरण में, हरि के चरण में, हर के चरण में, गुरु के चरण में नइ गिरय, नइ नवय, वो सिर ला अकड़ के चले के कोई जरूरत नहीं। वो सिर के रहना अनुचित है, वो सिर ला कट जाना ही सही है। एखर से अब काबर रावण जोन हे तेन अपन अंतिम समय में सबके अपमान कर दिस। हरि के तो अपमान करिस, हरि से विरोध करिस, हर के भी, गुरु ददा के भी अपमान कर दिस। भइगे, तोर अब जरूरत नहीं मोला, कहि दिस। तो गुरु के भी तो अपमान कर दिस। अब शंकर जी ओखर गुरु हे, गुरु जी के बात ला नहीं मानिस, गुरु जी बार बार समझाए, यहाँ तक के द्वितीय रूप हनुमान जी के रूप में भी समझाए कि मान जा बेटा, बिनय करों जोरि कर रावण। हाँ, तोर से बिनती करत हों रावण, तैं मान जा, माता जानकी ला तैं हा वापस कर दे, अगर तोर परिवार के भलई चाहत हस। लेकिन नहीं मानिस, अउ नहीं माने तेखर सिर हा अकड़ के खड़े रहे से अच्छा हे ओखर कट जाना। अउ यही कारण से आदरणीय महानुभाव प्रेमी सज्जन वृंद, जेन संत के चरण मा सात्विक भाव लगा करके पूजा नहीं करे, ओइसन आदमी के सर जोन हे तेन एक तो झुक जथे अउ एक तो कट जथे, है ना, कट जथे। अउ आज रावण के भी जोन हे तेन हा सिर कट गे। कहे के अर्थ अतके हे आदरणीय महानुभाव प्रेमी सज्जन वृंद, हैं? हम जब वो परमात्मा ला नहीं जानबो, हैं? अउ परमात्मा के प्रति अनेक प्रकार से भाव रखबो, हैं? का वो साधारण आदमी हे, अइसे कहिके सोचत हे, साधारण आदमी हे, जेन बाई गंवा गे त रोवत हे, भों भों भों, त वो का भगवान हे गा? अइसने त कहत हे रावण हा। हाँ, अउ परीक्षा ले बर घलो गे रिहिस हे। तो ये गोस्वामी जी लिखथे बात ला का, अज्ञ अकोविद अंध अभागी, अब काई विषय मुकुर मन लागी। वो अज्ञानी हे, अकोविद हे, मूर्ख हे वो हा। जेन भगवान ला नहीं पहचाने, नहीं समझे, ओखर मन रूपी जोन मन हे ना, अज्ञ कोविद अंध अभागी, अब काय विषय मुकुर मन लागी। मन रूपी दर्पण मा ओखर विषय रूपी काई जोन हे तेन छबा गे हे, है ना? कहे के अर्थ काय हे भाई? हमर जइसे दर्पण, अपन ये जेन थोथना देखथन ना, थोथना समझथन ना दाई दीदी, ये थोथना हे, ये थोथना ला देखे बर दर्पण के जरूरत पड़थे ना। वो बिना दर्पण के देख डरबे, अपन आँखी ल देख डरबे, त अपन मुंह देख डरबे, अपन नाक ला देख डरबे, बिना दर्पण के नहीं देख सकस। त ये थोथना ल देखे बर दर्पण के जरूरत हे। अच्छा, त ये दर्पण के जरूरत हे। अउ दर्पण जोन हे तेन हा एकदम गंदा हे, त दिखही का? माटी छबड़ दे ओमा, दिखही तोर मुंह? ये मुंह दिखही? नहीं दिखे। अच्छा, माटी नहीं छबड़ाए, दर्पण एकदम साफ हे, हैं? अउ लाइन गोल हे, अंधियार हे, रात हो गे हे, त दिखही का? मुंह दिखही अंधियार म? नहीं दिखे। अच्छा, लाइन घलोक हे, दर्पण घलोक साफ हे, त फिर दिखही ना। लाइन रही तब, मतलब प्रकाश के जरूरत हे, अउ वो दर्पण साफ होना जरूरत हे। अच्छा, एक बात अउ हे, लाइन घलोक चकाचक बरत हे, एकदम देखत हस कतेक जजर लाइट लगे हे, हैं? दर्पण घलोक एकदम साफ हे, अउ आँखी ह तोर पोचवा हवय, हैं? आँखी नहीं दिखत हे, त ये दिखही थोथना ह? नहीं दिखे ना। त ये आँखी के भी जरूरत हे अउ ये प्रकाश के भी जरूरत हे अउ दर्पण साफ के भी जरूरत हे, तब कहीं जा करके ये साधारण से थोथना हा दिखही। मोर कहे के अर्थ अतके आदरणीय महानुभाव प्रेमी सज्जन वृंद, जब तक के हमर मन रूपी दर्पण साफ नहीं रही, जब तक के हमर ज्ञान रूपी चक्षु खुल्ला नहीं रही, तब तक के हमला वो परमात्मा के दर्शन होने वाला नहीं हे। अउ उही दर्पण ला साफ करे के, ओकरे मन ला साफ करे बर कई ठन डिटर्जेंट, हनुमान रूपी डिटर्जेंट, अंगद रूपी डिटर्जेंट, मंदोदरी रूपी डिटर्जेंट, सब ला भेजिस भगवान। अरे मान तो जाय, कई झन समझाइस रावण ला, 14 झन समझाइस, 14 झन के अर्थ का हे? 14 बेर होगे जी, उही बात ला कहत, मतलब का हे? 14 बेर के मतलब 14 बेर गिनती नहीं दाई ददा हो, 14 बेर के मतलब बहुत बेर होगे, बार बार उही बात ला तो समझावत जी, लेकिन ते वो बात ला समझबे नहीं करत। ओखरे से कहिथे, 14 बेर होगे तोला अइसे कहिके। लेकिन रावण मानिस का? नहीं मानिस। काबर? वो ज्ञानी रिहिस गा, कहिथे ना। अउ ज्ञानी जोन हे तेन परखथे, अउ परखथे तेने जानथे, अउ तेने समझथे, हैं? अउ रावण हे परखे, परखे ल गे रिहिस ना, जहो नर रूप भूप सुत को। अगर वो साधारण से राजकुमार होही, मारीच ला सोन के मिर्गा बना करके राम के परीक्षा लेना चाहिस, लेकिन राम जोन हे तेन ह स्वयं कहिथे, ओहो, ते मोर परीक्षा ले बर आवत हस रावण, अउ देख मैं तोर परीक्षा लेवत हंव। भगवान जोन हे तेन साधारण नर के लीला करे हे अउ रावण के सामने में नर बन के रह गे, अउ ओही ला सही मान गे। भगवान जब सोन के मिर्गा के पूछे में भागिस ना, अरे ये साधारण आदमी हे, अइसे कहिके मान लिस। अउ वो बात ला धरेच के धरे रह गे, ओला अनेक आदमी समझाइस, लेकिन रावण नहीं मानिस दाई ददा हो। अब बस नहीं मानिस, काखर कारण से? उही ज्ञान के अहंकार, घमंड, अहमता, अहमता अउ ममता, दुए ठन तो चीज हे वो। अहमता अउ ममता, अहमता अउ ममता में पूरा दुनिया लेसात हे, लेसात हे पूरा। तो वो अहमता और ममता के कारण से हम आप सब जो है वो परमात्मा तक के नहीं पहुंच पाते। एक ठन अउ बात हे, ये ममता छे तभे एकदम दुख मिलथे दाई ददा हो, अउ ममता नहीं रहितिस ना दुख नहीं मिलतिस। मैं तो कहिथंव का कोनो आदमी मरथे त कोनो ल दुख नहीं होवय, होथे का बता? तुंहर गांव रोज बिहनिया कन पेपर आवत होही, अब पेपर में छपत होही, कोनो न कोनो दिन भूकंप होइस होही, कोनो कोनो दिन कहीं एक्सीडेंट होइस होही। अरे आज के एक्सीडेंट में धमतरी मार्ग में 15 लोग मर गए, छपथे तो नहीं छपे? आज भूकंप उठिस, 400 आदमी खतम। त तैं चाय पियत कुर्सी में बइठे रहिथस, कहिथस का, अरे भूकंप में 400 आदमी मरही जी, जादा होही कि कम लिखे हे? त ये बताओ, वो मरिस त तुमन ला दुख होइस वो? कइसे भइया, कोनो ल दुख होवत हे, 400 आदमी मर गे, दुख नहीं? काबर वो 400 आदमी के प्रति हमर ममता नहीं हे। अउ हमरे घर के लइका एक आध झन के नाक ह फिसिर फिसिर करे ल धर लिस त, ए दुआ, मोर लइका के तबियत खराबे मत होतिस बहिनी, ये टुरा के नाक कान बोहाथे न त मोला एकदम जर धर देथे बहिनी, मोर खवासी पियासी नहीं आवय वो। कहिथस धुन नहीं कहा? ये ममता हे दाई ददा हो, अउ ममता के कारण हम आप सब दुख पाते हैं, हम आप सब दुख पाते हैं। आओ फिर भजन सुनथन, आगे फिर चलते हैं। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। तोर गुरतुर बोली हा राम, सबरी ला मोहि डारे। तोर हाँसी ठिठोली हा राम, सबरी ला मोहि डारे। तोर रूप के ज्योति हा राम, सारा जग ला मोहि डारे। जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा। तोर चरण मा अहिल्या धर दे, रामे के छाया ले रामा, रामे के छाया ले रामा, आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा। तोर चरण मा अहिल्या धर दे, रामे के छाया ले रामा, रामे के छाया ले रामा। तोर गुरगुर बोली हा राम, बजरंग ला मोहि डारे। तोर हाँसी ठिठोली हा राम, सबरी ला मोहि डारे। तोर रूप के ज्योति हा राम, सारा जग ला मोहि डारे। तोर रूप के ज्योति हा राम, सारा जग ला मोहि डारे। आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा। अपन चरण, तोर चरण मा रामा, अपन चतुराई ले रामा, अपन चतुराई ले रामा, आ जाबे मोर रामा, आ जाबे मोर रामा। तोर चरण मा केवट हा धर दे, अपन चतुराई ले रामा, अपन चतुराई ले रामा। तोर गुरगुर बोली हा राम, बजरंग ला मोहि डारे। तोर हाँसी ठिठोली हा राम, सबरी ला मोहि डारे। तोर रूप के ज्योति हा राम, सारा जग ला मोहि डारे। तोर रूप के ज्योति हा राम, सारा जग ला मोहि डारे। आ जाबे मोर रामा, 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 आ जाबे मोर रामा। बोल भरत प्रिय रामचंद्र की। लीजिएगा, एक बार जोरदार तालियां दीजिएगा। अभी हम और आप सुन और देख भी रहे थे, कौन से गांव? गौर झूमर, गौर से झुमा रहे थे। अउ हमू देखत रहेन। अउ निवेदन करना चाहूं जनता जनार्दन से कि आप सबके फोटो ला जोन हे कैप्चर करे गे हे ड्रोन कैमरा से, अभी जोन चलत रहिस ना ड्रोन कैमरा, अउ सबके फोटो सहित नाम पूरा चल गे हे कहाँ? यमराज कर। यमराज कर सबके फोटो, ओकर सेती हमन ड्रोन कैमरा ल मंगाए रहेन भाई, ताकि फोटो भी रहे। काबर नाम में दुविधा हो जाथे कई बार, वा मोर नाम दुलारी हे, वा कते दुलारी ल कहा समझ में नहीं आत हे। तिकरे सेती हमन ड्रोन कैमरा मंगाए रहेन, अउ वो ड्रोन कैमरा में सबके फोटो सहित हवे, तब तो कोई डाउट वाला कोई बातें नहीं है। सबके नाम ओमे बिल्कुल छपा हे, फोटो तक लगे हेवे, है ना? त कोई लेकर ले टस ले मस नहीं होना है। पहिली ले बता देन, काबर वो लिस्ट गे हे ना, तेमे सब ला एकदम मोक्ष मिलना है कहे, मोक्ष। मोक्ष अगर जेला पाना है, तेमन झन जाओ, अउ मोक्ष जेला नी पाना है भैया, तेमन जाओ। त मोक्ष जेला पाना है, तेमन झन जाओ, अउ